जै देआ महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। अज्ज माड़े चौंके च घ्यूर बना दे न परतियै, पर बड़े गै सखल्ले तरीके कन्नै बना दे न। ञ्याणे बी आपे बनाइयै ते खाई लैन। एह् दिक्खो किन्ने शैल करारे ते नरम घ्यूर न, साफ्ट एंड क्रंची। एह् दिक्खो, आई नी अवाज क्रच क्रच दी? एह् दिक्खी लैओ, इक बारी होर। ते आइयो फ्ही बनाचै घ्यूर। 2 कप्प मैदा, अद्धा निक्का चिमचा लून ते 2 कप्प गै पानी। 1 कप्प पानी पाई लेआ असें मैदे बिच, ते जेह्ड़ा दूआ कप्प ऐ पानी दा, ओह् थोह्ड़ा-थोह्ड़ा करियै पाना, कट्ठा निं पाना। उ'आं ते घ्यूरें दा घोल बनाने आस्तै जिन्ना मैदा होऐ ते इन्ना गै पानी लगदा ऐ, पर फ्ही बी पानी अपने स्हाबा कन्नै गै पाना। ते जेकर घोल पतला होई जा ते चिमचा 2 चिमचे होर पाई लैना बिच मैदा। ते जे दिक्खेआ भई गाढ़ा ऐ ते थोह्ड़ा जेहा पानी होर पाई लेआ। शैल करियै घोली लैना इसी, कोई गिलटी-शिलटी निं रेही जा बिच। ते पानी बी सारा गै पेई गेआ एह्दे च हून साढ़ा, 2 कप्प पूरा पानी पेई गेआ ऐ। एह् घोल साढ़ा हून त्यार होई गेआ ऐ ते इसी असें ढक्कन लाइयै ते खट्टियै रक्खी ओड़ना। एह् असें इक खाल्ली बोतल लेई लेई ऐ, कोल्ड ड्रिंक आह्ली प्लास्टिक दी बोतल ऐ। एह्दे ढक्कना गी असें मोरी करी लेई ऐ, किल्ल भखाइयै ओह्दे कन्नै। ते इद्धर असें घोल बी साढ़ा होई गेआ, कोई 5-10 मिंट रक्खे दे असें। ते हून असें एह् घोल जेह्ड़ा ऐ बोतली च पाई लैना। एह् दिक्खो, एह् एह्दी कंसिस्टैंसी होंदी ऐ, इ'यां एह्दी तार बननी चाहिदी घोल दी। इस घोल गी असें बोतली च पाई लैना। बोतल भरोची दी ऐ, इसी ढक्कन लाइयै ते बाह्रा पूंजी-पांजियै शैल करियै ते रक्खी लैना। एह् पैन रक्खी लेआ असें घ्यूर बनाने आस्तै गैसा पर, ते घ्यो एह्दे च देसी गै पाना घ्यूर बनाने होन ते। घ्यूर घ्योआ च गै शैल बनदे न। केईं लोक रिफाइंड तेला च बी बनांदे न घ्यूर। अपना-अपना सोआद ऐ, पर रिफाइंड तेला दे घ्यूर जेह्ड़े न ना, ओह् जिसलै ओह् बड़े आकड़ी जंदे न, ते जिसलै उ'नेंगी खाओ ना, ते तालुआ छलोई जंदा ओह्दे कन्नै। घ्योआ च घ्यूर बनाए दे होन ते बड़े गै शैल बनदे, करारे-करारे, ते खाने च नरम होंदे। जि'यां बूंदी होंदी नी ताजी-ताजी, जेल्लै ताजी बूंदी बनांदे ते इन्नी शैल होंदी, पुल्ली-पुल्ली ते करारी-करारी। ते उ'ऐ जेह् घ्यूर बनदे न घ्योआ बिच। घ्यूरें दा नांऽ गै दिक्खी लैओ, घ्यूर। घ्यूर मतलब घ्योआ कन्नै बने दे। ते जेकर नेईं होऐ देसी घ्यो, ते भाएं बनस्पति घ्यो गै पाई लैओ, पर घ्यूर बनाने घ्योऐ बिच गै चाहिदे। गल्लां करदे-करदे साढ़ा घ्यो बी भखी गेआ ऐ, ते चलो फ्ही करचै घ्यूर बनाना शुरू। एह् जै हो सीता माता दी सोह्, ते कदें खाल्ली निं होग। एह् दिक्खो, बिच दाने कनेह् शैल फुल्ला दे न, इ'यां बिल्कुल बूंदी आंगर सेही होआ दे न। एह् दिक्खो, है नी किन्ना सौखा कम्म ऐ, ना हत्थ सड़दा ते ना किश, ते झटपट बनी बी जंदे। जित्थूं जित्थूं खाल्ली सेही होआ दा, उत्थै थोह्ड़ा भरी लैओ। कनारें पर इक डोरा जरूर देना चाहिदा, जेह्दे कन्नै घ्यूर जेह्ड़ा ऐ बाइंडिंग च आई जंदा। जिस बेल्लै घ्यूरा दा रंग उप्परा थोह्ड़ा जेहा बदलोई जा, सेही कीता भई घ्यूर हून बनने आह्ला ऐ, ते इसी सलाई कन्नै थोह्ड़ा जेहा अग्गें पिच्छें करी लैना, तां कि घ्यूर जेह्ड़ा ऐ इक्को जेहा पक्कै। नेईं ते केईं बारी इक जगह दा घ्यूर सड़ी जंदा ते दूई जगह गिज्झा रेही जंदा। हून इसी परताई लैन्ने आं। बस थोह्ड़ा जेहा इसी करना अग्गें पिच्छें सलाई कन्नै, ते घ्यूर हून एह् लगभग त्यार गै ऐ साढ़ा। घ्यूर साढ़ा बनी गेआ ऐ, ते हून इसी सलाई कन्नै गै चुक्की लैना उप्पर, घ्यो एह्दा नचोड़ियै ते बाह्र कड्ढी लैना इसी। नेईं होऐ थुआढ़े कोल सलाई ते तुस भाएं इसी उच्चे कन्नै चुक्की लैओ। एह् दिक्खो किन्ना शैल रंग ऐ घ्यूरा दा, सनैह्री सनैह्री। बस इ'यां गै बनांदे जाना। पिछली बारी असें चरोरुआ कन्नै घ्यूर बनाए हे ते मिगी मते लोकें फोन करियै पुच्छेआ भई साढ़े कोल चरोलू निं ऐ ते हून अस कि'यां घ्यूर बनाचै, हत्थें कन्नै सानूं बनाना निं आंदे हैन ते चरोलू कन्नै सौखे बनदे पर चरोलू सानूं नेईं मिला ते अस केह् करचै? ते कन्नै दूई गल्ल कि पानी किन्ना पाना? ते पानी तुस दिक्खी लैओ, अज्ज में तुं'दे सामनै गै घोलेआ ऐ, पिछली बारी बी सामनै गै घोलेआ हा, पर अज्ज में बराबर नापियै तुं'दे सामनै मैदा पाया 2 कप्प, ते उ'ऐ केह्ड़ा 2 कप्प नापियै पानी पाया, ते पानी बराबर पूरा गै होएआ। ते जेकर कदें बधी घटी जावे जे पानी, दिक्खेआ भई घोल गाढ़ा ऐ ते थोह्ड़ा पानी होर पाई लैओ, थोह्ड़ा जेहा पाना। ते जे घोल पतला होऐ ते थोह्ड़ा जेहा मैदा पाई लैओ। ते रेही गल्ल चरोलुऐ दी, ते चरोलू जे तुं'दे कोल नेईं होऐ ना, ते तुस सास पाट च पाई लैओ एह् घोल, ते ओह्दे कन्नै बी तुस घ्यूर बनाई सकदे ओ। पर अ'ऊं अज्ज तुं'दे सामनै बोतली कन्नै घ्यूर बना दी आं। बोतल मिगी निक्की जेही थ्होई, मेरे कोल अज्ज बड्डी बोतल है निं ऐ ही, ते अ'ऊं निक्की गै बोतल लेई लेई। पर निक्की बोतली च इक बारी च दो गै घ्यूर बनदे न, भरी दी होऐ ते, जेह्ड़ी मेरी बोतल ऐ। ते तुं'दे कोल जे बड्डी बोतल होऐ ते तुस बड्डी बोतल बी लेई सकदे ओ। इक्कै बारी भरी लैओ ते बनांदे र'वो। दूआ घ्यूर बी बनी गेआ साढ़ा। हत्थें कन्नै घ्यूर एक्सपर्ट बंदा गै बनाई सकदा ऐ। ते चरोलुआ कन्नै ते बोतली कन्नै ते घ्यूर बड़े गै सौखे बनी जंदे न, हत्थ बी हैनी सड़दा। घ्यो थोह्ड़ा होर पाई लैन्ने आं, घ्यो घटी गेआ बिच। घ्यूर भाएं तुस तवे पर बनाओ, भाएं पैन च बनाओ ते भाएं कड़ाही च, पर इक गल्ल ऐ, अगर पैन च घ्यूर बनाए दे होन ना, ते सारे घ्यूर इक साइज दे बराबर निकलदे, जि'यां सांचे च बनाए दे होंदे न, इ'यां। भाएं अनाड़ी बंदा बी बना दा होऐ। साढ़े डोगरें दा रवाज ऐ, जिसलै मुड़े ब्याह् करन जंदे न ते सालियां लोहा आह्ले घर गै घ्यूर खलाइयै जीजे दा सुआगत करदियां न। ते उ'आं बी कोई परौह्ना-शरौह्ना कोई जां कोई रिश्तेदार पैह्ली बारी घर आवै ते उसी बी डोगरे घ्यूर खलाइयै ओह्दा सुआगत करदे न। पर अजकल लोक जेह्ड़े न, ओह् माडर्न होई गेदे न। मर्हाजै गी घ्यूर खलाने होन जिसलै, ते ओह् ते लोहाइयै कोला बनोआई लैंदे न, पर परौह्ने आस्तै कु'न्नै बनाने? ओह् बनाना गै निं औंदे। ते फिर परौह्ने गी पता केह् खलांदे? पिज्जा, बर्गर ते कन्नै मोमोज। मड़ो, घ्यूर बनाओ ते परौह्ने गी खलाओ, ते दिक्खो फ्ही परौह्ने कि'यां खुश होंदे न। एह् जेह्ड़े साइज दे घ्यूर अ'ऊं बना दी आं ना, एह् दो कौलियें मैदे कन्नै गिनियै सत्त घ्यूर बनने न। जिसलै सेही होऐ भई घ्यो घट्ट ऐ ते थोह्ड़ा-थोह्ड़ा होर पांदे जाना कन्नै-कन्नै। एह् रंग दिक्खी लैओ, सारे घ्यूरें दा इक्को जेहा आवा दा ते इक्को जेहा साइज। घ्यो। तवे उप्पर घ्यूर बनाना होऐ ते उसी शेप देने पौंदी, पर पैन बिच अपने आप घ्यूर शेप लेई लैंदा, अपने आप गोल होई जंदा। इक गल्ल में तुसेंगी दस्सां, जदूं घर परौह्ने औंदे न ते असेंगी फिकर पेई जंदा इ'नेंगी केह् खलाना, केह् करना, कि'यां इं'दा आदर सत्कार कीता जा। ते जिन्ना किश तुस मर्जी बनाइयै खलागेओ ना, तुसेंगी बी तसल्ली निं होनी ते परौह्ने गी बी भाएं चेता भुल्ली जाग। मगर जेकर तुसें कुसै गी घ्यूर बनाइयै खलाए दे होङन ना, ते ओह् परौह्ना तुसेंगी पूरी उमर चेता रक्खग कि अस कोह्दे घर गे हे ते उ'न्नै सानूं घ्यूर बनाइयै खलाए हे। साढ़े घर जेह्ड़े परौह्ने आंदे न ना, ते जि'नेंगी में घ्यूर बनाइयै खलाए दे न, ओह् सारे चेता करदे न। अ'ऊं भाएं भुल्ली गेदी आं, पर ओह् चेता करदे न कि अस उं'दे घर गे हे ते उ'नें सानूं घ्यूर बनाइयै खलाए हे। घ्यूर बनाने च कोई बड़ी मैह्नत बी निं लगदी ऐ, ते इस करियै मड़ो घ्यूर बना करो। ते आपूं बी खा करो ते परौह्नें गी बी खला करो। नो विस्की, आपको भी देंगे, चलो बाहर। बस हून एह् साढ़ा लास्ट घ्यूर ऐ। हून घ्यो निं पाना बिच होर, जिन्ना ऐ एह्दे च गै बनाई ओड़ना। लैओ जी, बनी गे साढ़े घ्यूर। हून तुस बी घ्यूर बनाओ, कन्नै खाओ ते कन्नै खलाओ। इसकी क्या हो रहा है? चलो उधर। एह् मेरा डॉगी ऐ, एह् बी घ्यूर मंगा दा। एह् मिगी आखा, "प्रैजेंटेशन रौह्न दे ते पैह्लें मिगी घ्यूर देई लै।" इसी बी घ्यूर बड़े पसंद न। तुं'दा सभनें दा हिरखी मल्हार।